इश्क एवज़ कौम आई धरती जे, इश्क एवज़ कौम आई धरती जे, मुंह कढो को पाण खे विकिणी छॾियो। जे मुनाफ़िक़ थिया त चइजो थुक थई, सिर ड्रिबाईअ जो कोई लुणी छॾियो। टरी मीरवा जी समूरी संगत अॻियां खां पोयां ताईं सहाफ़ी बिरादरी, वकील बिरादरी ऐं पढ़िया लिखिया इंटेलेक्चुअल सभिनी दोस्तनि खे हक़ मौजूदु आहिनि। GSM ऐं इंतिहाई घणो थोराए थो ठरी मेरवा जे दोस्तनि जो, जिन इज़तूं ॾिनियूं, मान ॾिनो। अहिड़ी सूरत हाल में जॾहिं आङुरियूं उभियूं हुजनि ऐं ठरी जे दोस्तनि मोहबतुनि जा भाकुर पाता ऐं उन शइ लाइ, इन अमल लाइ ऐं सभिनी दोस्तनि जो इंतिहाई घणो थोराए थो। स्टेट सेक्रेटरी साहब चयो त मां शाइरी ॿुधायां। सच है तो मां अॻी रात भी ज़ुल्फ़कार जे प्रोग्राम में इहा ॻाल्हि कई हुई त आऊं पाण खे कॾहिं बि शाइर कोन थो सम्झां। इन करे जीअं कंहिं शाइर जूं ख़्वाहिशूं थींदियूं आहिनि, मुंहिंजूं ठुक ख़्वाहिशूं कोन्हे। शाइर जी ख़्वाहिश थींदी आहे त मां अख़बारुनि में छपजां, रिसालनि ॾे मोकिलींदो आहे, फ़नकारनि ॾे पंधु कंदो आहे, किताबनि छपराइण जी कोशिशि कंदो आहे। मूंखे अलाए छो इहे ठुक ख़्वाहिशूं कोन आहिनि। को बि अख़बार वारो, रिसाले वारो इहे कोन चवंदो जो भाई साहब ख़त लिखियो, फ़ोन कई, मैसेज कयो, व्हाट्सएप कयो। को बि फ़नकार न चवंदो त टिबाई कॾहिं आयो। थ्रू आउट सिंध में तो चवां तो को हिकिड़ी दोस्ती ताल्लुक़दारी उहा अलॻि शइ आहे। बाक़ी को बि फ़नकार दावा न कंदो त टिबाई करे असांखे फ़ोन कई त मुंहिंजी हीअ शइ ॻायो। को बि फ़नकार इहा दावा न कंदो त टिबाई हे पन्ना मोकिलिया असां ॾे। इवन एतिरे क़दुरु जो मुझे ख्याल में 4 खां 5 इदारा आहिनि जेके 4-5 साल खां मुसलसल कोशिश कनि पिया त जुबाई जो मवाद मिले, असां छपरायूं। मूंखे हिन सां बि दिलचस्पी कोन्हे। अजीब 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 मस्ताना दीवाना माण्हू आहियूं, पर लिखां बि शाइरी थो ऐं इन्हनि शयुनि सां दिलचस्पी बि कोन्हे। छो कोन्हे? छो त आऊं पाण खे शाइर कोन थो सम्झां। आऊं धरती जो पांधीअड़ो आहियां। धरती जा सूर जेके ॾिसां थो, लिखां थो, माण्हुनि जा सूर जेके ॾिसां थो, पंहिंजे नंढड़े फ़हम तहत उन्हनि खे उतारियां थो, लिखी छॾियां थो। डायरी पंहिंजी यार कई आहे, दोस्त कई आहे, साहेड़ी कई आहे, साथी कई आहे, उन ते लिखां थो। या कंहिं चयो त ॿुधा त ॿुधायां थो। बसि मुंहिंजी ख़्वाहिश पूरी। शाइरी छो कोन थो, शाइर छो कोन थो सम्झां? जेकॾहिं यकीनन छो त मां हिते सभु तक़रीबन क़ौमी दोस्त, क़ौमी सोच रखंदड़ ऐं उहे दोस्त वेठा आहिनि जेके धरती सां प्यार कनि था। सिंधड़ीअ ते सिर केरु न ॾींदो सहंदो केरु मयार मुयार। इहा हिकिड़ी चैन सिटनि जी वाई हुई। न उन में एटम बम हो, न हाइड्रोजन बम हो, पर इन सिटुनि खां रियासत डिॼंदी हुई। हुकुमरान परेशान थी विया ऐं पोइ उन ते पाबंदी लॻाए छॾियो त इन ॻायो वञे। हिकिड़ो पोड़ो अब्दुल गफ़ूर जहिड़ो माण्हू इन शइ खे ॻाए थो, रियासत परेशान थी थिए।
इन में का बि गार कोन्हे, का बि मुल्क खे घटि वधि चवण जे लाइ कुझु कोन्हे, पर सिर्फ़ ऐं सिर्फ़ पंहिंजे धरती सां प्यार, पंहिंजे धणनि सां प्यार, धणनि खे पंहिंजे धरती जे वारसी करण जो सॾु हुयो। उन ते रियासत परेशान थी बीह रहे, उन ते पाबंदी लॻी थी वञे। रियासत यकीनन सोचियो हूंदो त केसी तो ई शाइरी ते पाबंदी लॻे, केसी तो इन्हनि सिटुनि ते बैन हणिजे, केसी तो ई इन्हनि सिटुनि जे लिखंदड़नि खे जेल में विझिजे। उन सां दुनिया में रुसवाई उन्हनि जी थिए थी, पारी थिए थी। ऐं मुंहिंजे ख़्याल में जेके बि हिन दौर जो 70-71 खां पोइ जा दोस्त हूंदा त पोइ रियासत इहो ई सोचियो न त इन्हनि सिटुनि खे सम्झंदड़नि जा ज़हन बंदि कयो, इन्हनि सिटुनि ते उहे जज़्बाती थींदड़ ज़हन मफ़लूज कयो, इन्हनि सिटुनि जी माना सम्झी भड़की उथंदड़नि खे ख़ामोश कयो। उहा ख़ामोशी जे लाइ कमु शुरू थियो ऐं तव्हां ॾिठो त असांजा ज़हन 71 खां पोइ उन ते हिकिड़ो अलॻि तरीक़े सां कमु थियो। तारीख़ सां दिलचस्पी रखंदड़ दोस्त उन्हनि ज़रूरु पढ़ियो हूंदो त जॾहिं किन वॾे मथे वारनि वेही हिकु मीटिंग में चयो हो त असांखे बंगाली कोन था खपनि, बंगाल थो खपे, त उते कंहिं ॿिए वॾे मथे वारे चयो इहा पॉलिसी सिंध लाइ। पर उन्हनि कारनि सरे जो तेल खाईंदड़नि उहे स्ट्रेटजियूं तबाह करे छॾियूं। ख़्वाहिश साॻी हुई त बंगाल खपे, बंगाली न खपनि, सिंध खपे, सिंधी न खपनि। पर जिन बंगाल जे लाइ स्ट्रेटजी इस्तेमालु कई, बंगाल उहा स्ट्रेटजी फेल करे छॾी। बंगाल वियो, सिंध त हुई, सिंध जे बारे में उहा ख्वाहिश ख़तम कोन थी, पर स्ट्रेटजी चेंज थी। स्ट्रेटजी चेंज इहा थी त दिमाग़ चेंज कयो, सोचींदड़ दिमाग़ माठार अची वञो, उन्हनि खे सोचींदड़ दिमाग़नि खे ख़ामोश कयो, ॾंड नस्ल पैदा कयो, अहिड़ो नस्ल जेको जेरो हुजे, जेको ॿार बि ॼणे, जेको खाए पीए बि, जेको सूटेड बूटेड हुजे, पर मथियूं खानूं बड़ी ख़ाली हुजे। ज़िलो खैरपुर ठरी मीरवा ऐं खैरनि सां 80 खां अॻु में हिन जी शुरूआत थिए थी कॉपी कल्चर जी, जेका असांजे कॉलेजिस में, स्कूलनि में, यूनिवर्सिटियुनि में, एजुकेशन में कापी जी रिआयत ॾियारी वई। छो त नंढड़ो चोर हमेशह को 7 फुट जो दर कोन ठाहींदो आहे, सन्हड़ो सोराख़ ठाहींदो आहे, पोइ आहिस्ते आहिस्ते वॾो कंदो आहे। असां सिंध में मफ़लूज ज़हन, कुंद ज़हन पैदा करण लाइ कापी जी शुरूआत कई वई, हिकिड़ी इहा। ऐं वल्गर शाइरी, मौसीक़ी, यानी हिकु न, हिकु आंदनि महाज़न खां वल्गर शाइरी, वल्गर सिंगर आस्ते आस्ते मार्केट में लाथा विया, प्रोडक्शन्स ठाहियूं वयूं। ऐं पोइ 80-85 खां पोइ वरी प्लेट ते रखी उस्तादनि जूं नौकरियूं, मजलिस शूरा जे मेंबरनि खां वठी 92 ताईं बिना मेरिट जे कटा भरे टीचर्स जूं नौकरियूं। कंहिं वॾेरे जे हवाले कयूं, 50 नौकरियूं जे हवाले, वॾेरो ज़ाहिर आहे हुनखे कहिड़ी ज़रूरत पए त उहो मेरिट खे ॾिसे। हुनखे त 50 उहे खपनि न जेका हुनजी सनी अॻियां पोयां कंदा हूंदा, पंहिंजे दलालनि खे, पंहिंजे कमदारनि खे, पंहिंजे वाठनि खे, पंहिंजे नौकरनि खे, ऐं हिन सां अटो लिखंदड़नि खे। टीचर जी नौकरी कॉलेजिस में, स्कूल में, यूनिवर्सिटियुनि में, कॉपी कल्चर। ऐं हिकिड़ी शइ जेका आगाटो हिकिड़ी सर्वे थी त उन में इहो आयो त सिंधी क़ौम सभ खां घणी मौसीक़ी सिंधी क़ौम ॿुधंदी आहे, मौसीक़ी यानी शाइरी ऐं
सिंगिंग इन्हनि ज़रिए बि हिकिड़ो नओं आउं ॾिसंदो हुउसि जॾहिं यूनिवर्सिटी में पढ़ंदो हुउसि जमाल साईं हमरा केरु आहे यूनिवर्सिटी जा जमाल? दोस्त जलाल चांडीअ तो तनक़ीद कंदा हुआ ऐं हुन जे गाॾी जे डिशबोर्ड ते माइकल जैक्सन जी टिक्स पई हुई मतिलबु अजीब क़िस्म जी हिकिड़ी शइ उन जो नतीजो इहो निकितो जो तव्हां ॾिठो हूंदो त टीचर्स असांजा उस्ताद 90 92 94 95 ते कंहिंखे जेकॾहिं उस्ताद जी नौकिरी मिलंदी त वठंदो कोन हो चवंदो यार मास्टर अहिड़ो आहे यानी एतिरो उन में बिना मैरिट जे नॉन सेंस नाअहल माण्हू एतिरा भर्ती थी विया जो बहितरीन उस्तादनि जो इमेज ख़राब करे छॾियो जेके पढ़ाईंदड़ हुआ जेके रेगुलर हुआ जेके दिलि सां चाहींदा हुआ त असां पघार हलाल करे जिते पढ़ायूं था उन्हनि खे प्यार सां पढ़ायूं इज़त सां पढ़ायूं ऐं माण्हू पैदा कयूं पर उन जे किथे वरी उन्हनि सां गॾु हिकिड़ा अहिड़ा उस्ताद भर्ती कया हुआ जो माण्हुनि जो उस्ताद थियण तां अरवाह खजी वियो अहिड़ी तरह अहिड़ी शाइरी मार्केट में आंदी वई जो दिलि न चवंदी हुई त शाइर सॼे माण्हू छो त शाइरी में अयाज़ बि शाइर आहे हिकु लाफानी शाइर आहे बुखारी बि शाइर आहे त वरी मुमताज़ मौलाई बि शाइर आहे कीअं कैटेगराइज़ कजे आम माण्हू तारीफ़ छा कराए हर को चए त मां शाइर आहियां पोइ माण्हू जो दिमाग़ कंहिंॾे वञे उहो जेको वल्गर शाइरी मार्केट में ॾे पियो मूं हिकिड़ो कलाम ॿुधो यकीननि तव्हां ॿुधो हूंदो अलाए न ऐं फनकार जो नालो नथो खणां पर उहो कलाम हुयो त मूंखां यार छिनी वियो यारी आहे मूं खार में खोती धारी आहे ही शाइरी मार्केट में हुई उहो बि माण्हू शाइर हो हाणे कीअं कैटेगराइज़ कजे कीअं ॿुधाइजे त बुखारी छा आहे भिटाई छा आहे अयाज़ छा आहे हलीम छा आहे त ही फलाणा ख़ान छा आहे इहे शयूं ॾिसी करे असां जहिड़ो ॿाराणी जो माण्हू कचे जो ढोर उहो शाइर कीअं सॾाए को आंगुर खणी विझे असां ते इन करे शाइर सॾाईंदे मिड़ई ऐं ख़ुशि कोन थियो आहे धरती पर सिंध लिखाए थी सिंध जा सूर लिखाइनि था पोइ जेका बि जॾा फिरा ख़्याल आहिनि जुमिला गंढियूं था लफ़्ज़ गंढियूं था तव्हांजे आॾो अचनि था तव्हांखे उहा पंहिंजे अंदर जी ॻाल्हि इन करे लॻे थी जो त असां जेको बि लिखूं था न जेके बि कचा फिका उन में ॾाहप हुजे न हुजे सचाई हूंदी आहे नियतन सचाई हूंदी आहे धरती ऐं क़ौम सां मोहबत जो इज़हार हूंदो आहे अल्लाह से कुरान में जो है यकीनन मुंहिंजा ॾाढो पढ़िया लिखिया वेठा आहिनि इन करे जेकॾहिं बोर थियो त मूंखे ॿुधाइजो आऊं ॻाल्हायां बसि कयां अल्लाह से कुरान में पूरी काइनात में जेके 700 करोड़ माण्हू आहिनि अॼुकल्ह कुरान त 1400 साल अॻु में आयो आहे उनमें कसीर ऐं कलील जो फ़लसफ़ो ॾिनल आहे जिन कुरान खे पढ़ियो हूंदो कसीर माना अनकाउंटेबल गणे न सघजण जेतिरा तमामु घणा कलील माना काउंटेबल जेके गणे सघो थोरड़ा कसीर माना घणा अल्लाह से कुरान में चए थो कसीर तादाद जाहिलनि जो आहे जाहिल इहे थोरी त कपिड़ा कोन पाईंदा हूंदा ॿार कोन ॼणींदा हूंदा मानी कोन खाईंदा हूंदा या नौकिरी कोन कंदा हूंदा कसीर तादाद जाहिलनि जो ऐं कलील तादाद अक़लमंदनि जो अक़लमंद उहे जेके प्रोग्राम ठाहिनि जंहिंसां कसीर तादाद खे फ़ाइदो पए उन्हनि जे सुठे मुस्तक़बिल लाइ उन्हनि जे लाइ उनखे सुठो माहौल ॾेई सघनि सुठी हुकुमरानी ॾेई सघनि यानी अक़लमंद थोरा थींदा ख़ुदा थो चए क़ुर थो चए ऐं वरी अॻितो थियो त हीउ क़ुर अक़ुलमंद लाइ यानी हिन क़ुर खे सम्झो हिनखे पढ़ो ऐं हिन मां प्रोग्राम ठाहियो ऐं कसीर तादाद लाइ बि प्रोग्राम ॾियो हाणे कलील तादाद मां
हुकुमरान तबिको भी कलील तादाद में अचणु खपे। इंटेलेक्चुअल तबिको जेको आहे अदीब दानिश्वर फ़नून लतीफ़ा सां ताल्लुक़ रखंदड़ जेको कंहिं बि शइ जो के तख़लीक़ करे, पेंटर आहे वो तसव्वुर में पंहिंजी का सूरत जोड़े थो ऐं कैनवास ते उतारे थो हुनखे, वो तख़लीक़कार आहे, शाइर आहे। वो पंहिंजे ख़्याल खे लफ़्ज़नि जो रूप ॾेई तव्हांजे आॾो पेश करे थो ऐं तव्हांजे दिलि मां बेसाख्ता वाह निकिरे थी। उन कलील तादाद जो कमु आहे, सहाफ़त भी कलील तादाद में उन्हनि अक़लमंदनि जो कमु आहे। तव्हां त माशाअल्लाह माज़रत सां तव्हां ॾिसंदा हूंदो सोशल मीडिया ते अॼुकल्ह ही मोबाइल 7-8 हज़ार में मिले थी, जिन खे तोए तोतो ते तारे जो फ़र्क़ु कोन्हे, वो भी चो तो मां सोशल वर्कर आहियां। इन सां जेको बेहतरीन सहाफ़त करे थो, जेको जर्नलिज़म जे रूह खां वाक़िफ़ आहे, जेको पंहिंजे समाज जी ख़िदमत करणु चाहे थो, जेको चाहे थो त मां हालात ते हक़ीक़तुनि ते बहितर तरीक़े सां कलम खणा ऐं उन हक़ीक़त खे ईअं पेश कयां जो पढ़ंदड़ मरऊ थिए, सम्झे, मुतासिर थिए। माज़ी वेझे माज़ी जी ॻाल्हि आहे, जॾहिं असां काविश अख़बार जाम पढ़ंदा हुआसीं तॾहिं एजाज़ मंगी या एजाज़ महर जे कालनि जो इंतज़ारु कंदा हुआसीं। अरबाब नेक मोहम्मद जो इंतज़ारु कंदा हुआसीं छा थो लिखे, जॾहिं त भरियल हूंदो हुयो अंदरियूं सुफ़ो एडिटोरियल सां, कालमनि सां, मज़मूननि सां, पर मां सवाइ चंद सहाफ़ी उहे अहिड़ा हूंदा हुआ जिन ते दिलि चवंदी त पढ़िजे ऐं पढ़ी ख़तमु करे पोइ बसि कजे, अॻिते न, जिन जे कलम में ई ताक़त आहे। आउं सम्झां थो उहो कलील तादाद मां उन्हनि ते ज़िम्मेदारी आहे, त उहो कलील तादाद ते ज़िम्मेदारियूं जेके अचनि थियूं, हाणे ज़िम्मेदारियूं ॿुधाइणूं जेकॾहिं एज़ अ मुस्लिम था ॾिसूं तो यकीनन तव्हां बाख़बर आहियो त ख़ुदा जॾहिं असां मुस्लमान आहियूं त ख़ुदाई अहकाम ऑर्डरनि असांजे लाइ जिन खे इम्प्लीमेंट करण सां ते फ़र्ज़ु आहे। इहो कहते जेको कलील तादाद में आहे, जंहिंखे जेको आऊं जेकॾहिं सुबुह जो रोज़ सींद कढी शेव कयां, कपिड़ा पाए बीहां थो शीशे जे आॾो पाण खे ॾाहो थो सम्झां त पोइ मूं ते फ़र्ज़ बि आयल थियनि था। हिजे आकड़ साकड़ वारा अच्छा वार कराए कारा, बाहूं टेढ़े लांग हणो था, धरती जी का दाह सुणो था। हिजे आकड़ साकड़ वारा अच्छा वार कराए कारा, बाहूं टेढ़े लांग हणो था, धरती जी का दाह सुणो था। धरती आहे कांगड़ नाहे जेको तेको थो भेलाए, केसी ताईं कायर बंजी पंहिंजी जिंद छॾाईंदो, तूं ऐं मां ख़ामोश रहूं पोइ धरती केरु बचाईंदो, तुंहिंजो मुंहिंजो पीउ अची छा क़बर मथां ॻाल्हाईंदो। जेको माण्हू पाण खे इंटेलेक्चुअल सम्झे थो, जेको सम्झे थो त मां ॾाहो आहियां, जेको पंहिंजे ज़ाल जाॾो लय बि करे थो त मुंहिंजी गुफ़्तगू ॿुध मां छा थो ॻाल्हायां, उहो पंहिंजे पाण खां पुछे त तूं अक़लमंद जे क़तार में आहीं या न आहीं। असां वटि इहो थींदो आहे, सो इन खे बि छॾे था ॾियो। जॾहिं असां पाण खे ॾाहो सम्झूं था, जॾहिं पाण खे नसर नबी सम्झूं था, जॾहिं पाण खे ख़ुदादाद सलाहियतुनि जो मालिक सम्झूं था, जॾहिं पाण खे अदीब सम्झूं था, जॾहिं पाण खे शाइर सम्झूं था, मोहतबर सम्झूं था, त पोइ घटि में घटि कॾहिं कॾहिं पाण खां माण्हू पुछे सही त कंहिं बि मोहतबर जूं ज़िम्मेदारियूं छा थींदियूं आहिनि। छो त तव्हां जेकॾहिं पाण खे अक़लमंदनि जे क़तार में असां आणींदासीं त पोइ असां खां पंहिंजी ख़ुदि एहतिसाबी जो अमल बि हुअणु खपे, पंहिंजो पाण खां पुछणु खपे त छा आउं रुगो पंहिंजे घर लाइ थो सोचियां, रुगो पंहिंजे बचनि लाइ थो सोचियां, या समाज लाइ बि सोचियां थो। मूं वटि औताक ते कुझु कुकड़ियूं बि हुयूं, हिकिड़ी तव्हां सभिनि वटि हूंदियूं न, 10-15 आना लाहींदी आहे कुकड़, रोज़ पंहिंजी जॻह ते का जॻह सिलेक्ट करे पोइ गॾु करे वरी एक ई ॾींहुं आरे ते वेंदी आहे। उते बुख ते ॾींहं में 24 कलाकनि में हिकिड़ो दफ़ो आरे तां उथंदी आहे, जेको को पाणी ढुक पीतई या विच विच लाथई, वरी मोटी उन आरे ते उहा सुकी कंडा थी वेंदी आहे
छो त हुनखे ख़बर आहे त मां 21 ॾींहं आरो कंदसि तॾहिं बच्चा फुटंदा। हू 21 ॾींहं आरे थियण खां पोइ करण खां पोइ बच्चा निकिरनि था। उन्हनि बच्चनि खे संभाले थी, कुते सां बि विढ़े थी, कांव सां बि विढ़े थी। को माण्हू वेझो बच्चनि जे अचे थो तॾहिं बि पर टेड़े हुन सां झेड़ो थी करे पंहिंजे बच्चनि खे तहफ़ुज़ ॾिए थी। किथे बि को जीत ॾिसे थी टुक टुक करे उन्हनि खे सॾे थी, उन्हनि जे पेट भरण लाइ। सॼो ॾींहुं इन फिक्र में रहंदी आहे त इन बच्चनि खे तकलीफ़ न थिए। ओसीतो ई उन्हनि बच्चनि खे पाण सां गॾु रखंदी आहे जेसिताईं पंहिंजे पेरे सेरे न थियनि। उन खां पोइ हुनखे टोलींदी आहे। हिकिड़ो माण्हू जेकॾहिं पढ़े थो, नौकरी करे थो, शादी करे थो, ॿार ॼणे थो, उन्हनि खे खाराए थो ऐं मरी थो वञे, उन माण्हू ऐं कुकड़ में कहिड़ो फ़र्क़ु आहे? इहो त कुकड़ बि करे थी, इहो त कुती बि करे थी। असांजो अशरफुल मखलूकात थियासीं ऐं अशरफुल मखलूकात में ज़हीन शख्स थियासीं। पंहिंजो पाण खे ॾाहो सम्झूं था, सूटेड बूटेड थी करे हलूं था, स्टाइलिश वार ठाहियूं था, स्टाइलिश ॾाढ़ी ठहिरायूं था ऐं चबाड़े चबाड़े जॾहिं लफ़्ज़ ॻाल्हायूं था, पाण खे ॾाहो सम्झूं था त पाण खां पुछूं त असां उन कुकड़ कुती खां बहितर आहियूं या उन जहिड़ो ई कमु था कयूं? छो त उहे बि पंहिंजे बचनि लाइ सोचनि था, असां बि पंहिंजे बचनि लाइ रुॻो सोचूं था। असांजो 19,000 मखलूकात खां उत्तम आहियूं। उन मखलूकात में वरी असां पंहिंजो कलील तादाद वारनि मां आहियूं त पोइ असां छा था कयूं? इहे सभु शयूं जेको सोचे थो पोइ उन ते ज़िमेदारी अचे थी। कुझु दोस्त चवंदा आहिनि त भाई इंसानियत उत्तम आहे, मञीसु आहे, पर जंहिंजा बच्चा बुख ते हुजनि, जंहिंजे नंग खे पोती सॼी न हुजे, जंहिंजी घर जी छित टिमंदी हुजे, जंहिंजे घर मां छित मां सिज डायरेक्ट अंदरि पवे, उनखे किथां अधु किलो अटो हथ अचे, हू पंहिंजे बच्चनि खे ॾींदो या पाड़े जे बच्चनि खे ॾींदो? छो त मूं कबीर मस्जिद नवाबशाह में मौलवी तारिक जमील साहब जी हिकिड़ी तकरीर हुई। छो त अक्सर मौलवी साहिबान मुंहिंजा ॾाढो वेठा आहिनि, इन करे ख़बर न आहे मौलवियुनि जा सुहारियूं अथनि, पर उन अक्सर इहो सवाल थींदो त बाबा पहिरियों सवाल ख़ुदा तव्हां खां नमाज़ जो कंदो, असां वॾनि खां इहो ॿुधो। पर तारिक जमील जी तकरीर हुई त पहिरियों सवाल इहो थींदो त तुंहिंजो पंहिंजे ख़ानदान सां, फैमिली सां हुस्न सुलूक छा हो, तो उन्हनि जा हक़ूक़ पूरा कया या न? जंहिं माण्हू खे मिले 5 भाती हुजनि, खाइण वारा अधु किलो अटो मिले 60 पैर, उन ते इंसानियत जो किथां ज़िमेदारी थींदी? ऐं उन देश में रहां थो, उन सिंध में रहां थो जेका पाकिस्तान जे 14 करोड़ माण्हुनि खे ताते थी। सिंध मुंहिंजो घर आहे, मां उन सिंध जो बाशिंदो आहियां जेका सिंध 14 करोड़ पाकिस्तान खे ताते थी। उन सिंध जी पंहिंजी आदमशुमारी 4.5 करोड़ आहे, पंहिंजा 4.5 करोड़ बच्चा आहिनि उन सिंध जा। उहा 14 करोड़ माण्हुनि खे फुल खाधो पीतो ॾे थी, पर उन सिंध जा, उन घर जा अधो अधु बच्चा गुरबत जी लकीर खां हेठि ज़िंदगी था गुज़ारीनि। जॾहिं मुंहिंजा बच्चा सिंध जा बुखिया हूंदा त मूं ते कॾहिं था इंसानियत जा फ़र्ज़ वाजिब थियनि जो मां परावनि बच्चनि जी सोचां? मां पहिरियां त पंहिंजे धरती जे बच्चनि जी सोचींदुसि न। जेकॾहिं नथो सोचां त पोइ मां त चवंदुसि त मूं में कुती ऐं कुकड़ में को फ़र्क़ु कोन्हे। ॻाल्हि कई सघूं त 71 खां पोइ जेको ऐं ख़ुसूसन 80 खां पोइ जेका कॉफी कल्चर स्टार्ट थियो ऐं 90 2000 ताईं अञा ताईं जंहिं नासूर में असां फाथल आहियूं, इहो इन करे फासायो वियो, इन करे हिकिड़ो कॉफी कल्चर करे पैदा कयो वियो नसुल, ॾढ नसुल, अणपढ़ियल नसुल पैदा कयो वियो जेको डिग्री याफ़्ता ॼठ। छो त उन्हनि वटि इल्मु त हूंदो कोन्हे, उहो कॉम्पिटिशन किथां कंदा, उहे मुक़ाबले जा इम्तिहान किथां पास कंदा? छो त मुक़ाबले जा इम्तिहान पास कराईंदा त उनखे कंहिंजी सिफारिश जी ज़रूरत कोन पवंदी। हू उन कुर्सी ते वेही पंहिंजे ख़िते जे लाइ, पंहिंजे माण्हुनि जे लाइ, पंहिंजे क़ौम जे लाइ बहितरीन ऐं मेरिट ते फ़ैसिला कंदा। मुंहिंजा खोड़ क्लास फेलो हुया जेके मैट्रिक खां वठी पढ़ियासीं,
उहे अॼु डिप्टी कमिश्नर आहिनि। सच इहो आहे त क्लास में हुननि खे पढ़णु कोन ईंदो। अॼु डिप्टी कमिश्नर आहिनि के पुलिस में हलिया विया आहिनि, उहे क्लास जा डफर स्टूडेंट हा, पर वाह वॾनि माण्हुनि जा। जेकॾहिं मैरिट हुजे हा त न वञनि हा हुते। सो इन्हनि शयुनि इहे शयूं असां जंहिं धरती ते रहूं था, उन धरती जो माज़ी त शानदार आहे, कमाल शानदार माज़ी आहे। उन धरती ते पाण खे ॾाढा सम्झंदड़ असां जेकॾहिं पाण खे चऊं था त असां मूंखे क़ौमी शाइर जे हिसाब सां, मज़ाहमती शाइर जे हिसाब सां, ऐं मज़ाहमत बि कहिड़ी थो कयां, मुंहिंजे हथ में न बंदूक आहे, न लठ आहे, न कुहाड़ी आहे। मां लफ़्ज़नि सां धरती जे हक़नि जी ॻाल्हि थो कयां, तव्हांजे हक़नि जी ॻाल्हि थो कयां। इन करे मूंखे क़ौमी ऐं वरी ललकारियां थो त मज़ाहमती शाइर करे कुझु असां सिर्फ़ु हीअ था कोशिशि करियूं त जेको छो त जेको ॾाहो माण्हू आहे, जेको पाण खे इंटेलेक्चुअल सम्झे थो, उन ते फर्ज़ु आहे त पहिरियां पंहिंजे दुश्मन खे सम्झे। घर असांजी माता आहे, असांजी माउ आहे। तव्हां जॾहिं हुन दुश्मननि ते सोचणु शुरू कंदव, छो त जॾहिं बि अॻे पाण हिकिड़ो दौरु अहिड़ो रहियो आहे सिंध ते जो धाड़ेलनि जूं हलाऊं असां ते, जूं असां मालूमात वठंदासीं त हुन वटि हथियार कहिड़ा आहिनि, वटि लांचर अथनि, जीतरियूं अथनि, छा अथनि, उन हिसाब सां मोर्चा ॾींदासीं, उन हिसाब सां वेंदासीं, तयारी कंदासीं त दुश्मननि सां ख़बर पए असांखे। जेके बि धरती परस्त दोस्त आहिनि, जेके क़ौमी सोच रखनि था, असां वटि हली वियो त ॾिसो त क़ौम परस्ती खे गुनाह करार ॾिनो वियो। जॾहिं त क़ौम परस्ती जेको नथो करे, मुंहिंजी दवा आहे, मुस्लमान कोन्हे। छो त ख़ुदा क़ुर में चई छॾियो आहे न त जा क़ौम पंहिंजे लाइ कुझु नथी करे, मां ख़ुदा बि हुन लाइ कुझु कोन कंदुसि। यानी ख़ुदा तरफ़ां फ्री हैंड ॾिनल आहे तव्हांखे त पंहिंजी क़ौम लाइ कयो कुझु, पोइ जेको पंहिंजी क़ौम लाइ कोन्हे। जेसीं ताईं असां पंहिंजे दुश्मन खे नथा सम्झूं, दुश्मन जी चाल खे नथा सम्झूं, तहफ़ुज़ न करे सघंदासीं। पंहिंजे हक़नि जी हासिलात अञा ॿियो स्टेप आहे। असां त अॼु सिंधी क़ौम दिफ़ाई पोज़ीशन में बि कोन्हे, दुश्मन खे रोके सघे, धारियुनि जी यलगार खे रोके सघे। जॾहिं वज़ीरिस्तान खां पंहिंजो कढिया विया हुआ, पंहिंजो पोइ दौर में क़ाइम अली शाह जे वक़्त में ॿाहिरां पनाहगीर पठान, त शहबाज शरीफ़ पंजाब जे बॉर्डरनि ते पंहिंजी टीमूं विहारे छॾियूं, जिन लिखत पढ़त कई पे। यकीनन तव्हां साफ़ी दोस्तनि हुनखे ख़बर हूंदी त शहबाज शरीफ़ रजिस्ट्रेशन कई हुई, बाबा हिन जी एंट्री कयो, भली अचो पर एंट्री दाख़िला कयो। अहिड़ो ऑर्डर क़ाइम अली शाह बि ॾिनो। शायदि 3 ॾींहंनि खां पोइ टीम खे थुॾा ॾे उथारियो त तव्हां केरु थींदा रजिस्ट्रेशन करण वारा? सिंध त बैन अल-अक़वामी यतीम खानो आहे, नंग पाल आहे, हिते जेके तेके लुठिया लोफर सभु ईंदा वञनि। असांजो इंटेलेक्चुअल तबिको ख़ामोश हो, माज़रत सां, सवाइ चंद अख़बारी दोस्तनि वीचारनि सां पिण कोशिशि कई 2-3 ॾींहं, जहिड़ो बैन अल-अक़वामी यतीम खानो, यानी हिते का बि असांखे इहो ॿुधायो कोन थो वञे, नए नसुल खे बि कोन थो ॿुधायो वञे, या जेको अञा सोशल मीडिया खां बेख़बर आहे त बाबा असां ते हीअ असांजा दुश्मन असां ते वार कनि कहिड़ा पिया। जहालत बि असांखे, वसीला असांजा लुटिया वञनि पिया, धारिया बि असां ॾे। हाणे वरी अॼु ॻाल्हि ॿुधी अथऊं त डिस्ट्रिक्ट मलीर में बर्मी रोहिंग्यनि खे, अफ़गाननि खे सरकार प्लाट थी ॾे, जॾहिं त उत्तर सिंध जा माण्हू कराची मां लच्छूं वठी कढिया विया हुआ, जेके ॿोॾ मुतासिरीन विया हुआ, उन्हनि खे उते प्लाट न विया। पर मां त अॼु ख़बर ॿुधी त यानी एतिरा मसइला आहिनि सभु। इहे केरु सोचींदो? आसमानी मख़लूक कोन हूंदी, पाण हूंदासीं। ही साहबी दोस्त हूंदा, अदीब दोस्त हूंदा, शाइर दोस्त हूंदा, फनकार दोस्त हूंदा, मौलवी साहिबान जेके हूंदा न, डॉक्टर ख़ालिद मंसूर हो त मौलवी साहिब, पर स्टेज ते वेही बि धरती जी ॻाल्हि कंदो, धरती जे हक़नि जी ॻाल्हि कंदो। वाहिद माण्हू हो जंहिं सेनेट जे इजलास में या असेंबली में अलाए कहिड़ो आबिद शेर लिखी चयो त तूं वॾो चोर आहीं, असां सिंध खे कीअं था चोर चओ। ही हिम्मत खपे थी असांखे। ऐं मूंखे लॻे थो त पंहिंजो वधीक टाइम वठी वियो
ऐं हिकु हीअ सभु सूरनि जूं ॻाल्हियूं आहिनि। पंहिंजो चाचो हफ़ीज़ कुरैशी यकीननि कंहिं तकरीर ॿुधी हूंदी, यूट्यूब ते बि हूंदव, त जंहिं चयो त GM सैद खे कयो आहे भिटाई छितो, असांखे कयो आहे GM सैद छितो। यानी भिटाई खे सम्झो GM सैद, छो त असां त भिटाई खे वॾो इनकलाबी कामरेड था सम्झूं ऐं सिंध परस्त था सम्झूं। ऐं त हिकिड़े हाणे वेठोमि त मां पुछियो साईं ज़ैन शाह खां, मुंहिंजे शाह जी वाई फलाणी खे सम्झो था, ॿुधी अथव? चई हा ॿुधी आहे। उन वक़्तु अच्छा उन वक़्तु ॻाए पियो छोकिरो हिकिड़ो साईं बख़्श हुयो, त लाए त निमाणीअ सां नीह मोह बईअ न मोह मटिजे अला। मूंसां हिन भाई खे सम्झो था? साईं चयो हा साईं पंहिंजे सां था जेका। मूंखे वरी हिनजी माना कुझु ॿिए तरीक़े सां सम्झ में पई अचे। चई उहा कीअं? मूंखे हीअं थी लॻे थो, मूंखे जी ॻाल्हि में वज़न आहे। सो अॼु उहा दिलि चए थी त उनखे भिटाई त लाहे त निमाणीअ सां नी मोह ईअं न मोह मटिजे। मूं जेको सिनारियो जोड़ियो हुनजो, या मूंखे जेको लॻो त भिटाई उन वक़्तु छा सोचे इहा वाई चई हूंदी, इमेजिनेशन सां। त भिटाई जंहिं दौर में शाह इनायत जे दौर जो भिटाई आहे, नौजवान आहे, सिंध ते हला आहे, तॾहिं बि सिंध जो नालो जीअं साईं खयो त सिंधड़ी तुंहिंजो नाम खयूं, कारी हर ते पेर पियो मारी ॻाल्हि। तॾहिं भिटाई मूंखे लॻे थो भिटाई जे दौर में बि इहो, तॾहिं त भिटाई खे 3-4 दफ़ा मारण जी कोशिशि कई वई, न त हिकिड़े फ़क़ीर तन शाइर खे मारण जी ज़रूरत कहिड़ी। त उन वक़्तु जेका तहरीक हली पई आहे, सिंधियुनि जा हक़ गज़ब कया पिया विया, या धारियुनि जा ॾाढ हुया, त के इनकलाबी बि हुआ, कूड़ो तूं कुफर सी काफ़र मां कोठा आहे, तूं बाग़ी आहीं, वरी बाग़ी ॿिन्ही सां पियो हली। त उन वक़्तु के अहिड़ा माण्हू बि हुआ जेके सिंध ख़ातिर जिदोजहद कंदड़, सिंध जे हक़नि लाइ जिदोजहद कंदड़ हुआ, उहे उन्हनि सां बि गॾु हुआ। ऐं पोयां वरी या के ॾिना पे, के भॻा पे सरकार जे पादरनि खां या रियासत जे ॾाढ खां डिॼी करे वरी वञी तस्बीह कयूं, अलाहला करणु शुरू कंदो। भिटाई उन्हनि खे मुखातिब थिए थो। मुंहिंजो ख़्यालु हुयो, आऊं का मुहक़िक़ न आहियां या नबी बख़्श बलोच कोन आहियां जो मूं वटि का ऑथेंटिक हुजे, पर मां ईअं सम्झां थो इमेजिनेशन त भिटाई उन माण्हू सां मुखातिब आहे त धरती जी ॻाल्हि करे करी छा थो, लाए त निमाणीअ सां नी मोह भई न मोह मटिजे। तूं कीअं पियो मोह मटे वञी पंहिंजी सिंध खां। ऐं ॿी सिट जेका आहे, तव्हां जेकॾहिं पढ़ियो हूंदो त कंहिं बि अली साईं खे हैदर शाह कोन पुछियो आहे, हैदर करार, हैदर शाह न। पोइ हैदर शाह भिटाई कहिड़े हैदर शाह सां मुखातिब आहे त हथां हैदर शाह जे पिर्त प्यालो पीउ। ज़ैन शाह खे चुमो चयो हैदर शाह सनाई जी ॻाल्हि थो करे, GM सैद। त उहो जेको बिलावली तहरीक जो अॻुवाणो, उनखे बि त ॾिस, उनखे ध्यान में रख, त उहे बि त विढ़ंदे विढ़ंदे मरी विया। त हथां हैदर शाह जे पिर्त प्यालो पीउ, या अदियो शाह लतीफ़ चए विया त ॾोलाए जा ॾींहं। जॾहिं तूं पंहिंजी जॻह ते बीहंदे, जॾहिं पंहिंजे पेरनि ते बीहंदे, त भिटाई चए थो त मां गारंटी थो ॾियां त ॾुख सूर विदा हलिया। अचो त पंहिंजी क़ौम खे हिननि हालातनि में, जॾहिं असां हिन इंतिहाई ॾाढनि ॾुखियनि हालातनि में पिया गुज़ारियूं, जिते हिकिड़ो जमूद तारी आहे। मां पुछियो शफ़क़त खां त ॾियो ख़बर, शफ़क़त हिते ठरी में कीअं आहे? चईं मुल्क ठरी में ठरियो पियो आहे। यानी हिकिड़ो जमूद आहे सॼी सिंध में, पंहिंजे धरती जी ॻाल्हि करण बि ॾोह बराबरि। यानी मूंखे जंहिं माउ जड़ियो, उन माउ जी थन सिंधूअ जे करे साई आहे। उहा माउ धरती मां पैदा थींदड़ अन्न जे करे जेरी रही।
त पोइ वॾी सभिनी माइरुनि जी माउ त हीअ आहे, पर उन माउ जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त ॾोह कहिड़ो आहे, कहिड़े कानून में त पंहिंजे अम्मा जी नेकी न कयूं, पंहिंजे अम्मा जे लॼ तहफ़ुज़ लाइ न उथूं, न लिखूं, न ॻाल्हायूं, ही सो मूंखे ई ॾोह कोन थो लॻे। मुमकिन आहे कंहिंखे लॻंदो हुजे, पर मूंखे कोन थो लॻे ॾोह पंहिंजी धरती सां प्यार करण जो। ऐं हिकु दिलि जे हिते नज़म ॿुधायो वञा, ऐं फनकार बि आहे अली हसन बि, ऐं यकीनन अली हसन तव्हांखे सिंध ॿुधाईंदो। ॻोठनि बरनि में बि वायूं वॼनि थियूं, ॻोठनि बरनि में बि वायूं वॼनि थियूं, कचहरी में धरती जूं ॻाल्हियूं थियनि थियूं। ॻोठनि बरनि में बि वायूं वॼनि थियूं, कचहरी में धरती जूं ॻाल्हियूं थियनि थियूं। मता हां हारियो वधो अॻ भरा थी, इझा सिंध जागी, इझा सिंध जागी। ॾिसो कांभ खोड़े, ॾिसो कांभ खोड़े, ॾिसनि था चिताए। ॾिसो कांभ खोड़े, ॾिसनि था चिताए, ॿुधनि ॻाल्हि सिंध जी, कन मन लॻाए। इन्ही खे त चइबो आहे सुजागी, इझा सिंध जागी, इझा सिंध जागी। ॿुधनि ॾाढ जेकर त ॻाढ़ियूं अखियूं थियनि, अलाए केतिरा घुंज निराड़नि में ॾिसजनि। ॿुधनि ॾाढ जेकर त ॻाढ़ियूं अखियूं अथनि, अलाए केतिरा घुंज निराड़नि में ॾिसजनि। भरे साह थधिड़ा ऐं वेहनि सिधा थी, इझा सिंध जागी, इझा सिंध जागी। जॾहिं कंहिं बि कूंदर जो लाशो खजे थो, जॾहिं कंहिं बि कूंदर जो लाशो खजे थो, तॾहिं ते सवारनि जो हीअड़ो हिजे थो। काई तंद तणबी ईअं नाहे साथी, इझा सिंध जागी, इझा सिंध जागी। ऐं ॾिसो रोड रस्तनि सां नारियूं वञनि पियूं, ॾिसो रोड रस्तनि सां नारियूं वञनि पियूं। ॾिसो रोड रस्तनि सां रेलियूं वञनि पियूं, पयूं निकिरी नारियूं ऐं जीअं सिंध चवनि पियूं। साइमा नसीबा, साइमा नसीबा जीअंदो सभागी, इझा सिंध जागी, इझा सिंध जागी। ऐं ॾिसां थो डिबाई, ॾिसां थो डिबाई केसी सिंध लुटींदे, ॾिसां थो डिबाई केसी सिंध लुटींदे, भॼी कोन सघंदे ज़ातियूं मटींदे। ॾिसां थो डिबाई केसी सिंध लुटींदे, भॼी कोन सघंदे ऐं ज़ातियूं मटींदे। जथनि जा जथा थिया वतन लाइ वैरागी, इझा सिंध जागी, इझा सिंध जागी। मता हां हारियो वधो अॻ भरा थी। हिकिड़े नए साल जे हवाले सां नज़्म जा कुझु बंद। त इहो ज़िंदगी जो अचरखो पुराणो, इहो ज़िंदगी जो अचरखो पुराणो। पिया साल ईंदा, पिया साल वेंदा, लहे शाल सिंधड़ीअ तां गूंदर घाणो। पिया साल ईंदा, पिया साल वेंदा, ऐं नए साल वारो जशन कीअं मल्हायां। बचनि जे गभे लाइ परेशान आहियां, मूंखां पेट पापी घुरे अन्न दाणो। पिया साल ईंदा, पिया साल वेंदा, ऐं असां लाइ त हर साल जंजाल आहे। असां लाइ त हर साल हिकु जहिड़ो आहे, बुखो ॾुख जंजाल हिकु जहिड़ो आहे। कखाऊं छपर ऐं खिप जो विहाणो। पिया साल ईंदा, पिया साल वेंदा, अञा सिंध मुंहिंजी त लुटमार साॻी, अञा सिंध मुंहिंजी त लुटमार साॻी। धारियनि दलालनि जी यलगार साॻी, अञा इब्न गासिब जो काबिज़ घराणो। पिया साल ईंदा, पिया साल वेंदा, ऐं नंगर जी मिटी अॼु बि अगवा थिए पई, नंगर जी मिटी अॼु बि अगवा थिए पई। ऐं सिंध कारूं झर जे लाइ लुछे पई, अञा आहे जीजल जो पट ते विछाणो। पिया साल ईंदा, पिया साल वेंदा, ऐं वरी केतिरा हू जो नींगर पढ़ियो हो, चङो ॿोड़ जंहिंजे न घर में चढ़ियो हो।
वरी केतिरा हू जो नींगर पढ़ियो हो चङो बोड़ जंहिंजे न घर में चढ़ियो हो डिग्री हथनि में वते थो वेगाणू पिया साल ईंदा ऐं असांजा वसीला फबाया वञनि था असांजा वसीला फबाया वञनि पिया लिकाया वञनि पिया अखियूं बंदि आहिनि निदोरा न ॼाणू पिया साल वेंदा ऐं कयो जंहिं ते एतबार आहे रिबाई चङे मुड़ुस वारी अथऊं पग ॿधाई थिए थो वञी सो बि धारियुनि जो न्याणो पिया साल वेंदा अलाह ताला सभिनी खे ख़ुशि करे। ऐं तव्हां ठरी मीरवा जे दोस्तनि जो घणो शुक्रगुज़ार सभिनि ॻाल्हियुनि खे हटी करे बि ऐं मायूस चुप कोन आहियां ऐं मूंखे लॻे थो त धरती वारा जागनि पिया ऐं हीउ जेको नओं नसुल आहे पंहिंजे सिंध जी वारसी कंदो ऐं पंहिंजी सिंध जी तक़दीर बदिलाए रहंदो केर बि केतिरी ताक़त लॻाए ऐं दोस्तनि खे चवंदो आहे मूंखे त ईअं लॻे थो त 2030 रोशन सिज आहे रोशन ॾींहुं उभरंदो धरती जे मालिकी जो धरती जे वारसी जो छो त हीउ जेको हाणे नओं केडर आहे 15 खां 18 साल खां वठी मथे जो इहो पंहिंजे वसीलनि जी वारसी कंदो पंहिंजे धरती जी वारसी कंदो ऐं पंहिंजे वतन जो मालिक थींदो। आख़िर में रुगो हिकिड़ियूं चंद सिटूं त आओ लापरवाह आहियूं सचो आहे आओ लापरवाह आहियूं सचो आहे ऐं पंहिंजे दिलि जा शाह आहियूं सचो आहे थी सघे गुमराह आहियूं सचो आहे पर सिंधी कोई बि बेग़ैरत न हुआ सिंध कंहिंजे पीउ जी मिल्कियत न हुआ। जी